बिलासपुर जिला मुख्यालय ले 25 किलोमीटर के दूरी म छत्तीसगढ़ के प्राचीनतम राजधानी रतनपुर स्थित हे, जेन ह लहुरी काशी के नाम ले विख्यात। इहां के पावन भुइयां म करुणा स्वरूपा आदि शक्ति श्री महामाया देवी अपन तीनों रूप म महालक्ष्मी, महासरस्वती अउ मां महाकाली के रूप म विराजमान हे। विश्व के 51 शक्तिपीठ म ले एक रतनपुर के कौमारी शक्तिपीठ श्री महामाया देवी के ऐतिहासिक मंदिर म शारदीय नवरात्रि के अनुष्ठानिक महोत्सव ह प्रारंभ हो गए हे। महामाया देवी के दर्शन करे बर देश के कोना-कोना ले हजारों के तादाद म श्रद्धालु मन इहां पहुंचथे अउ भक्त मन के अइसे विश्वास हे के नवरात्रि पर्व म मां जगदम्बा के दर्शन पूजन करे ले दैहिक, दैविक अउ भौतिक नामक त्रिविध ताप के शमन होथे अउ मन ल असीम शांति मिलथे। ए अवसर म देश-विदेश के श्रद्धालु मन द्वारा हजारों के संख्या म ज्योति कलश घलोक प्रज्वलित कराए गए हे। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूं जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।